जय जोहार, नमस्कार संगी हो, मैं हूँ रवि रजक अउ तुमला देखाए बर आए हूँ आज अपन बचपन के याद ला ताज़ा करे बर अपन ब्लॉग वीडियो के माध्यम से। संगवारी हो, आज आप मन ला दिखाना चाहत हूँ कि अपन मोर नानपन के जेन, जहाँ मैं सबसे ज़्यादा खेले कूदे, हगे मुते, खाए पिए हूँ, नहाए हूँ, वो वही जगह हवय। जी हाँ संगी हो, आज लेके आए हूँ आप मन ला वो याद ला अपन ताज़ा करे बर। तो संगी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि यही हरे वो पिच क्रिकेट, जेला सबले ज़्यादा पसंद रहिथे आदमी मन ला, है ना। तो ये आप मन रद्दा देखत हवा, यही ह हमर मेन पिच हे और सबसे प्यारा पिच, मोर तो फेवरेट पिच रहिस यही ह, जेला बहुत मेहनत से बनावा भाई, कसम से। अउ आदमी मन कई तमाशा करथे यार, अनदेखी जलन म साले मन जो क्रिकेट उरकेट नहीं खेलत तेन मन। तो ये जे रास्ता रहिस ना, ये हमर पिच रहिस हे, वो तरफ हमन बैटिंग करन और ये अपन मोर सामने तरफ वो ओती से बॉलिंग करत रहे। तो ये रहिस हवय, अब पूरा जम्मो हमर संगी रहे, बहुत सारा रहिस संगी, नाव नहीं बता सकव, बहुत झन रहिस हवय। सब झन आके एमे खेलन कूदन। ये आप मन ला ये अलग-अलग दिखत होय, लेकिन अतना घना रहिस हे, ये चारों तरफ ना बिही के बगीचा रहिस हवय, बहुत ज़्यादा, जेन म हमन ना बिही, अगर ये आमा फरय तो वो दिन म तो आयल नहीं देत रहिस, रखवार हमारा हे। अगर आम के नहीं रहे, गर्मी के दिन म ना यही तरह पूरा हमर पूरा जतना टाइम हे यही तरफ बीतत रहिस हवय। तो संगी हो, बताना चाहत हूँ, पूरा हमर जम्मो गांव के जतना भी रहे आदमी, मतलब गर्मी के दिन म तो यहाँ धूप तो रहे नहीं, तो ये कना आके पूरा हमर दिन भर क्रिकेट हे। बाजू म हमर गांव हे, पड़ोसी गांव, वहाँ के आदमी मन आवय, अउ ओखर संग फिर घमासान, फिर मतलब दिन भर पूरा हमर क्रिकेट ह चलत रहिस हवय। दिखाना चाहत हूँ, हमर छक्का चौका, वो जोन पार दिखत हे ना, वो हमर छक्का रहिस हवय। पीछे तरफ जस्ट एक खेत हे, ओमा हमर रहिस हवय, जहाँ उतर जाती तो वो चौका रहिस वो तरफ के। अउ ये तरफ दिखाना चाहूँ, ये जस्ट लास्ट पेड़ दिखत हे आमा, ओकर जस्ट नीचे में नदी हवय। तो नदी में चल देती तो वो 4 रन रहिस हवय। तो नदी में चल दी मतलब वहाँ कोन हे यार। अब बता, एक मजेदार बतात हूँ, नदी में कई बार दौड़त दौड़त जैसे स्पीड बॉल जाथे तो ओमा कई बार जा जा के आदमी मन कूद कूद घलो दे हे, जानबूझ के नहीं, मतलब स्पीड ला रोक नहीं पाइस था, कई दौ जा जा के नदी में गिर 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 फिर आदमी मन। अउ आज के डेट में तो पूरा वीरान पड़े हे। मैं अपन बचपन के याद ला ताज़ा करे बर ये तरफ, और कतना मीठा मीठा हवा चलत हे यार। अउ आज के डेट में कोई नहीं हे। लॉकडाउन के समय में कुछ वो पल ह थोड़ा सा ताज़ा हो रहिस हवय। अउ अभी पूरा घास फूस पूरा जामे हे। पूरा दिखाना चाहता हूँ, हल्दी के पेड़ लगा दिए गए हे पूरा, जहाँ बगीचा वाले हे मन। यहाँ हर कास्ट के आप मन ला, हर मतलब सगा के आप मन ला, तुमला ये बगीचा पहाव। ये जेन मैं खड़े हवं, वो ह हमर भाई मनहर सतनामी जो बोलथे, उंखर ए। एकर जस्ट आगे म हवय हमर चंद्राकर भाई, अउ ओखर आगे म हवय हमर बगीचा, धोबी मन के। अब आप मन ला भाई मैं साफ बोल, सही सही बोलत हंव, है ना? हमर निर्मल कर बगीचा वो जस्ट सामने में हवय। मैं ये कना ये सेती हूँ, सबसे ज़्यादा प्रिय जगह मोर यही है यार, यही कना बीते है। ओखर नाम से मैं यही कना, मैं सोचूँ यही कना ब्लॉग बनावा, है ना? तो आप मन ला दिखाना चाहत हूँ, पूरा हरा भरा चारों तरफ, इतना मीठी मीठी हवा चलत है, इतना ताज़ा, बहुत सुकूनदायक हवा है यार, हैं? तो अगर आप मन गांव के हो तो समझ सकते हो, है ना, कि आपो मन के ताज़ा कैसे बीतिस होही, कैसे रहिस हे, है ना? चारों तरफ हरा भरा, बहुत ही अच्छा नज़ारा है। मैं सोचे ये तरफ आए रहे घूमे ला, तो मैं सोचे यार अपन याद ला वो तो लौट के आ नहीं सके, तो कम से कम अब जो अभी डिजिटल माध्यम हे दिखाए के, बताए के, गोठियाए के, ओमा कम से कम ताज़ा कर लो यार। गोठिया गोठिया के अकेले भूख लो, कोई नहीं है ना एक ना, सिर्फ मैं ही हूँ और मोर मोबाइल है और मोर याद है और ये जो पेड़ है जो मोला पहचानथे अच्छी तरीका से, है कि नहीं? यहाँ के हर एक पेड़ जानथे कि कतना इंखर ऊपर हम जुलुम करे हन, कतना ढेला पथरा मारे हन एमन ला, एमन सब पहचानथे, सब आदमी ला जानथे एमन। तो बहुत प्रेम प्यार है ये पेड़ मन के हमर ऊपर, है कि नहीं? चलो, लंबा ज़्यादा होवत हे, आपो मन बोर हो गए हो ये का का बकत के। तो तब तक के लिए आप मन ला कुछ अलग दिखाबो, है ना, अलग बताबो। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो।